अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में आवाया सायरा सुमरो आईना बुलेटिन में मूसां साथ दी प्रियागुल सब खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइन ते। सिक्योरिटी इदारनि कराची में वॾे दहशतगर्दी जो मंसूबो नाकाम बणाए छॾियो। बल्दिया रईस ॻोठ मां 4 टन खां वधीक बारूदी मवाद हथ, 4 दहशतगर्द गिरफ़्तार। AIG CTD ज़ुल्फ़कार लाड़िक ऐं DIG असफर महेसर गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त दहशतगर्दी जे ख़तरनाक मंसूबे जी ॿाहिरें मुल्क मनसूबाबंदी कई वई। वाक़िए में 3 जवाबदार गिरफ़्तार किया। संदसि निशानदी ते वधीक हिकु जवाबदार खे गिरफ़्तार कयो वियो। AIG CTD ज़ुल्फ़कार लाड़िक ऐं DIG असफर महेसर चयो आहे त जवाबदारनि कराची खां 35 किलोमीटर परे किराए ते जॻह वरिती हुई। बारूदी मवाद ड्रमनि में भरे शहर अंदरि आंदो वियो। हिकु ट्रक 30 खां वधीक ड्रम ऐं 5 सिलेंडर हथ कया विया आहिनि। गिरफ़्तार जवाबदारनि जो तालुक़ बशीर BLA ग्रुप सां आहे। सीनियर सूबा वज़ीर शर्जील इनाम इमन कराची में दहशतगर्दी जो वॾो मंसूबो नाकाम बणाइण ते सिक्योरिटी इदारनि खे ख़राज तहसीन पेश कंदे मुबारकबाद ॾिनी आहे। असांजी पुलिस, सिक्योरिटी फोर्सिस ऐं इंटेलिजेंस इदारा इंतहाई चौकस आहिनि। दहशतगर्दनि ख़िलाफ़ हिकु ॿी वॾी कामयाबी आहे। हिन खां अॻु दहशतगर्दनि हिकु ॿाड़ी खे इस्तेमालु करण जी कोशिश कई हुई, आबगाद बमबार बणाए साज़िश कई। पंहिंजे बयान में शर्जील इनाम इमन चयो आहे त ताज़ी कार्रवाई दौरान 2 टन खां वधीक बारूदी मवाद बरामद कयो वियो, जंहिंसां वॾी तबाही थी पई सघे। पर असांजे फोर्सिस बर वक़्त कार्रवाई कंदे ख़तरनाक मंसूबे खे नाकाम बणाए छॾियो आहे। पाकिस्तान ॿाहिरां वेनेज़ुएला जी तब्दील थींदड़ सूरतहाल ते ॻणिती ज़ाहिर। पाकिस्तान जो चवणु आहे त बहरान जे हल लाइ आलमी क़ानून जी पासदारी ज़रूरी आहे। यूरोपीय यूनियन पारां दुरियुनि खां छिकताण घटाइण जो मुतालबो। मैक्सिको ऐं उत्तर कोरिया अमरीकी कार्रवाई खे आलमी क़ानून जी वझगड़ी ते करार ॾेई छॾियो। वेनेज़ुएला मथां अमरीकी अगराई ख़िलाफ़ अमरीका समेत मुख़्तलिफ़ मुल्कनि में मुज़ाहिरा। न्यूयॉर्क में ब्रुकलिन हिरासती मर्कज़ ॿाहिरां शहरनि जो ट्रंप ख़िलाफ़ वधीक एहतिजाज। तेल लाइ रत नामंज़ूर ऐं वेनेज़ुएला जे आज़ादी जे हक़ में नारा। तुर्किया में बि शहरी वेनेज़ुएला मथां हमले ख़िलाफ़ रोडनि ते निकिरी आया। इस्तंबुल ऐं इनकरा में हज़ारे शहरनि जा एहतिजाजी मुज़ाहिरा। इस्तंबुल ऐं इनकरा में हज़ारे शहरनि जा एहतिजाजी मुज़ाहिरा। ऐं स्पेन में शहरनि पारां अमरीकी सफ़ारत खाने ताईं एहतिजाजी रैली। ट्रंप ख़िलाफ़ नारेबाज़ी। भारत जी बि मुख़्तलिफ़ शहरनि में अमरीका ख़िलाफ़ एहतिजाजी रैलियूं। सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस ज़फ़र अहमद राजपूत चयो आहे त मुआशिरे जी बहितरी इंसाफ़ रुॻो जज न पर वकीलनि जी बि ज़िमेवारी आहे। वकील सुठी तयारी कनि त जीअं तकिड़ो इंसाफ़ ॾेई सघिजे। नौजवान वकील महिनत कनि त महिनत करण सां अॻिते वधी सघिजे थो। सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस ज़फ़र अहमद राजपूत सेवण पहुची कलंदर लाल शहबाज़ जी मज़ार ते हाज़िरी भरी गुल रखिया। सेवण बार तरफ़ां ॾिनल आचियाणे में चीफ जस्टिस सिंध हाई कोर्ट ज़फ़र अहमद राजपूत खे अजरकनि ऐं सिंधी टोपियुनि जा तोहफ़ा पेश कया विया। अदालती अमलदारनि सां गॾिजाणी में चीफ जस्टिस पारां अदालती कारकर्दगी, केसनि जी तेज़ी सां निबेरो ऐं इंसाफ़ जी फराहमी बाबति हिदायतूं। सिंध हाई कोर्ट जे चीफ जस्टिस दादू जी अदालत पहुची पंहिंजे नाले सां बूटो पिणु लॻायो। बावड़ो वेझो रोड हादसे सबबि ज़ाल ऐं मुड़ुस 2 ॿारनि समेत फौत थी विया। गुडू लिंक रोड ते ट्रक जो टक्कर लॻण सबबि मोटरसाइकिल ते सवार सां हादसो पेश आयो। फौतनि में सोबदार गुरगेज, संदसि घरवारी मिसमात सिकीलदी, 2 ॿार कलसूम ऐं वसीम गुरगेज शामिल। फौतनि जा लाश अस्पताल मुंतक़िल। हादसे बाद ड्राइवर फरार। पुलिस ट्रक खे पंहिंजी तहवील में वठी छॾियो। राणीपुर में नीगर तलाउ में ॿुॾी फौत। अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बैदि 7 वरियनि जे अली रज़ा पुट मंठार भट्टी जो लाश वारसनि हवाले। घर में कोहराम मतल। शहदाद कोर्ट में बेदर्दी सां क़त्ल कयल पीरसन शेबान कलोड़ो वारे मामले जो जिरगो। जवाबदार दर मथां 80 लख रुपया ॾंड। PPMPA नादिर मक्सी जे बंगले ते मीर बहादुर खान मक्सी ऐं बैरिस्टर काज़िम अब्बासी जी सरपरस्ती हेठि जर्गे ज़रिए निबेरो कयो वियो। राइस मिल जे मालिक माजिद मक्सी ऐं मुलाज़िमनि मथां क़त्ल जो ॾोह साबित थियण ते 50 लख ऐं लाश जी बेहुरमती करण ते 30 लख रुपया ॾंड विधो वियो। जिरगे जे अमीन 10 लख रुपया माफ़ करे छॾिया। हीरो लाशारी में ज़मींदार हथां क़त्ल थियल नौजवान जे वारसनि पारां लाश रखी धरणो। ॻोठ डावो कूली में गुज़रियल ॾींहुं ज़मींदार सरफराज़ निज़ामाणी पिस्टल जा फायर करे हारी कैलाश कोहली खे क़त्ल कयो हो।
वाक़े ख़िलाफ़ वारिस रोडनि ते निकिरी आया। औरतुनि ऐं मर्दनि जो थियणो रोड ब्लॉक वारिसनि जो चवणु आहे त जवाबदार सरफराज़ निसामाणी नौजवान खे बेगुनाह क़त्ल करे ज़ुल्म कयो आहे। तलहार पुलिस जवाबदार खे गिरफ़्तार नथी करे इंसाफ़ ॾियारियो वञे। शहदादपुर में पुलिस हिरासत में फौत थियल उस्ताद मथां तशद्दुद जी तस्दीक। पोस्टमार्टम रिपोर्ट जारी। 2 महीना अॻु पुलिस उस्ताद याम अज़ीज़ चखरो खे तशद्दुद करे क़त्ल कयो हो। पोस्टमार्टम जी हतमी रिपोर्ट पधरी उस्ताद जे जिस्म ते तशद्दुद जी तस्दीक थी वई। उस्ताद जे क़त्ल जो केस अॻूणे एसएचओ गुलाम शबीर दिलवाणी समेत 10 एहलकारनि मथां दाख़िल। नवाबशाह में गुजरा वाह खे घारो कच्ची आबादी ऐं ॻोठ पाणी हेठि। शहर मां निकिरंदड़ वाह खे कैंची पुल वटां 30 फुट घारो पइजी वियो। कच्ची आबादी समेत मुख़्तलिफ़ ॻोठनि जे घरनि में पाणी दाख़िल। 100 एकड़ फसल बि मुतासिर। वॾी जदोजहद बैदि घारो बंदि कयो वियो।